या बेरा ना कड़े गेरणी। के करण लाग री भाभी? आग बालूं। रोटी राटी ना बणाई बे, मेरा कॉलेज में जाण का टाइम हो रहा। बैठ जा एक बार। ओ, बैठण का टाइम कित है? ले, मेरे भाई ने बोल दे, जल्दी से छोड़ आओगा मन्ने। रोटी के? जाड्डा में आग बालूं, फेर बनाऊंगी रोटी, आटा लगा रखा मैंने। अच्छा। हाँ। फिर मैं ना बाहर खा लूंगी कुछ। भाई उठा ना है के बे, छोड़ आवे। तेरा भाई कड़े उठा था, काल का वो घरां ना आया ना है। घरां कोनी आया? मतलब, फिर तन्ने मेरे तै बताई भी कोनी, एकली सोई तू? तू तो बखत तै सो गई थी, देखी तो थी तेरे कानी, कमरा कानी लखाई थी, फिर तू सो गई थी। फिर तेरे भाई की 11-12 बजे ती बाट देखी मन्ने, फिर मैं सो गई, फोन भी मिलाया, कोनी जवाब दिया अगला ने कुछ भी। तो यो के मतलब होया? अगर उसने ना आणा था तो एक बार फोन करके बता तो देता, और ना आण का तो कोई मतलब ए कोनी, इसा कड़े चल्या गया रात ने। अब बिना बताए जा रहा है, मेरे तै बता के भी ना गया, गया कड़े है। यो तो दिन पे दिन है ना लापरवाह होता जा है, नू भी कोनी देखता। घर में लुगाई भी है, जवान भाण भी है, ना तो सिर पे माँ बाबू का हाथ, अगले बड़े बूढ़े घर में है, आप संभाल लेंगे। इतनी सोचा तो सारी बातें ना हो जा, फिर क्यां ने कहणी पड़ै आपां ने। कोई बात ना, तू भड़क ना लिया कर, बस तेरी इतनी गलती है। अगर वो ना आया था तो बता, मेरे कमरे में आके सो जाती, मैं एकली ना पड़ी थी। ए, कोई बात ना, फिर मैं सो गई उस कमरा में, के दिक्कत होगी? मन्ने नू सोची मैं क्यों जगाई बालक, सोण दे मखा। चल ठीक है। हाँ। कोई बात फिर ना। बना दूं रोटी, अक बाहर खाओगी? रोटी तो रहण दे, फिर मैं चली ए जाऊं। भाई होता तो टाइम तै पहुंच जाऊंगी। इब नू देख, रोड ती तो पैदल जाऊंगी, फिर ऑटो मिले ना भी मिले, ये तो वार हो जाएगी। पहला तो ना मैं एक बार मेरे फोन पर तो उस धोरै फोन करके देखूं कि जा रहा है रात का। ठीक सै, कर ले। पूछूं। अपणा गाम का काम भी तो शायद ऑटो मिले ना मिले। ए, ध्यान तै जाइए। हाँ। काट दिया। काट दिया। क्या एक बार काटेगा? चक ले इसने। बंद कर दिया मतलब फोन। कर दिया तन्ने बंद। किसका आण लाग रहा है यो? न्यू तो बता दे। अरे बेबे का आवाज है। फिर बिलवान जी होगी। फिर जवाब दे दे, अगले सोच कर देंगे। मैं सोच करने का डेली का काम सै। फिर न्यू थोड़ी काम चल रहा है, डेली का काम है तो क्यों सारी हाण झूठ बोल बोल के कै दिन पार गेड़ेगा? जद लग पड़ेगी, जद लग। और ना तो तू बता दे। मैं समस्या के सॉल्यूशन है, मैं तो वो कर लूंगा। तलाक दे देनी उसने। तलाक यार इतनी जल्दी कौन दिया जाया करे? तू क्यों देवेगा तलाक? एक बार ओड़े जावे, एक बार उरे आवे, तेरा तो फायदा है। मेरा क्यां का फायदा है? इतना जाड्डा मोटरसाइकिल पर ठरदा आऊं मैं और ठरदा जाऊं। तन्ने बेरा है कि इस कमरे का किराया भी देणा है। तो दे देंगे यार। देखिए कपड़े किस तरियां बाल्टी में अंदर राखे है, अलमारी ल्याण की कोन सोच सकदा? कपड़े इसमें ठीक सै। सुथरे लागे नी? ना काम, जर लागेगा, फिर वो कपड़े आगे चिपेगा, फिर लत्ते खराब होंगे। क्यों बिना काम अलमारी का पीछे पड़ रही है तू? न्यू सुथरे लागे, किस तरियां बाल्टी में टांग राखे। अच्छा, और आवे कौन होगा मेरे तै अलावा? कोई ना आंदा हो चाहिए, अड़ोसन पड़ोसन तो आवे है। इनके खाट का तला दे दिया करें ना, कपड़ा ना भी। एक पल्ली सी में बांध लिया कर। रोटा के डाल। बड़ा राजी हो रहा है, खुश हो रहा है जमा। अच्छा, खुश भी ना हो, तेरे धोरै हूँ जद तो खुश होण दिया कर मन्ने। बाकी दिन रोवे। यार, बाकी दिन तो ले कटे हैं, जुकर कट रहे हैं। हैं, बुरा हूँ जित तो दो पल की खुशी मिले है, और उसे में तू न्यू कह दे, आज तो बड़ा खुश हो रहा है। या बात कह के मेरे भीतर लम लाग गया, मैं उल्टी उन फीलिंगां में बड़ जाऊँ जो घर तै छोड़ के आवे। घरां छोड़ के आऊँ। मन्ने न्यू बता, मन्ने किस दिन घरां ले चलेगा? पूरा कै एक दिन रहूंगी इन कमरा में? बहुत जल्द, बहुत जल्द तन्ने अपणा घर ले चलूंगा। अच्छा। हाँ। वो पल किस दिन आओगा? ना मान ले बस 200, मतलब 2-3 साल में आ जाएगा। 2-3 साल? इतने तो मैं न्यू ही बुढ़ी हो लूंगी तेरे इंतजार में। हाय, मन्ने तो बुढ़ी होया पाछे भी घणी प्यारी लागेगी तू। अच्छा, इसका मतलब तन्ने सोच राखी है, अभी बुढ़ी होए पाछे ही घर ना ले जाऊंगा। ना, ना स्याणी, वो बात थोड़ी है। के बेरा अड़ोस पड़ोस की लुगाइयां भी कहण लागी, कित गी है, यो क्यों आवे रोज, के जवाब देऊं? तो कह दिया कर इनका मेरा घर आला सै। न्यू तो कहना ही पड़े, और के मैं तेरा गाम का नाम क्यां ना बताना है, दूसरा गाम का नाम बता दे। कोई पूछा ताछी भी करे, उड़े जाओ भी तो बेरा नहीं पाटे। न्यू कहण लाग जे, रात ने तो आ जे, दिन में चल जे, म्हारी दिन की ड्यूटी है, रात ने घरां आ जे। यार, नॉर्मली लोगां का हो के रहा सै? के बेरा क्यों जला लोग। आदमी काम धंधा भी करता हो, रात ने घरां आंदा हो, तड़के ने उल्टा जांदा हो। वाह, स्वीटी तो जमा ही जला मेरे ऊपर। क्यों, आप तो सुथरी है कोनी, मैं इतनी सुथरी नहीं है, जरूरत हो रही है। एक दिन तेल लगाए दे उसका तो। लगा दी। जला तो सही और जल जाएगी। फिर देगा, पाणी गेरण तू ही आओगा बीच में। ना, मैं कोनी आऊँ। रहण दे, तू घणी मस्के तो लावा ना, जो सी बात है नी, उस पर ध्यान दे ले। अच्छा, इसी कौन सी बात है, इस पर ध्यान देना? तै बता दे, मैं तो उस पर ध्यान दे लूंगा। बताण लाग रही मैं। दे दे उसने तलाक और ले चाल मने, न्यू लुक लुक के कै दिन मिलांगे, मेरे ते रह कोन जावा न्यू। अरे तो कुछ दिन की बात सै, रही बात उसकी, तलाक देण की के जरूरत सै? मैं तो इब भी उसने किमे समझदा ना, एक साइड में पड़ी रहेगी, नौकर की ढाळ अपना काम करी जाएगी। पड़ी जद रहेगी नी, जद तने बेरा नी, मैं ओड़े जाऊंगी जद मने पूरा हक मिलेगा, लुगाई का हक वो ही होवे, जब वा घर ना रहवे। तो के बात होगी, ले जाऊंगा, म्हारा घर में सै ही कौन, एक तो वा और एक मेरी बेबे, एक बार उसने ब्याह दूं, फिर तेरा घर ले जाने का कोई जरिया बनाऊंगा मैं। फिर वा ब्याहण आली तो हो रही होगी तेरी बेबे, ब्याह दो इब। हाँ, तो कोई रिश्ता भी तो आना चाहिए, कोई बढ़िया, कोई देखा विचारी आला। देख ले, मन्ने कोन बेरा, तगाजा कर ले इस बात में। हाँ, तो तेरे चक्कर में मैं अपनी भाण। सोमबीर है? सोमबीर तो कोनी। भाभी राम राम। राम राम। किन्ने गया वो? ऑफिस में नहीं जा रहा। ऑफिस में जा रहा होंदा तो माड़े चक्कर काटण होगे। 3 दिन हो गए इसने ऑफिस में पड़े। 3 दिन हो गए, शाम ने घर ना कोनी आया, मैं किते ऑफिस में चला गया होगा उनकी नून। भाभी, किमे ध्यान सै कोन्या उस पे, उसने बूझ तो लिया कर, कड़े जावे सै, कड़े आवे सै। ध्यान के दूं, बातां की मैं जवाब भी कोन देंदा, अगला किते जावे है वो बता के जावे ना। हाँ, आपे जवाब कोन देंदा, माँ बाप सिर पे कोन्या, उसने खुल मिल रही सै। यो ही तो फायदा ठा रहा है, फिर के करां, ये भगवान जुकर रखेगा उकर रहना पड़ेगा। फिर के किमे काम आए थे के, चाय पाणी बनाऊं के, बैठो तो। ना, चाय पाणी तो कोनी पीऊं, मैं तो उसने बूझण आया था भाई, क्यां तै कोनी आंदा ऑफिस में, 3 दिन हो गए, गैर हाजिरी लगण लाग रही सै। अच्छा। और वो मालिक सै, वो मन्ने कहवे सै, तू ल्या, बोले तेरा यार सै। 3 दिन हो गए उसने, ये तो करड़ा काम कर दिया, फिर घर कुकर चालेगा, ये तो कति नाश करण पे उतर गया। फिर तनख्वाह भी चाहिए उसने भी, नाले दिन पूरी। तनख्वाह भी का वही बात सै, घर ना भी कोन देंदा ना अगला। न्यू लुटाण लाग रहा, बेरा नी के करण लाग रहा, कित गेजे है, कित जावे सै, ना बता के जांदा। घर ने वो, फिर उसकी तनख्वाह जा कड़े सै? के बेरा, थोड़ी बहुत दे, 10,000 रुपये दे मन्ने तो बस, अक भाई घर खर्चा में चल जाएंगे ये। अर तने बेरा है, डांगर ढोर बांध रही हूँ, उनमें काम चल रहा है, दूध धार में। रुपये मिले 40,000 महीने के, फिर 30,000 रुपये कड़े गेरे भाई वो? के बेरा, ना जवाब देंदा, पूछूं तो उस बात का जवाब कोन देवे, न्यू कह तने रोटी खाण ने मिले है, खाई जा, तने के दिक्कत सै? हाँ, रोटी खाण ने मिले सै, ना कमाओ तो रोटी भी ना मिले पाछे। न्यूए हो रहा है, बस के करां। और फोन तो ही ठाण कोन लाग रहा मेरे, फोन ठाए तो बात तो हो जाए भाई, कड़े सै कड़े नहीं। फोन तो मन्ने भी करे थे कल शाम ने, ठाए कोनी, मेरे ना ठाए, सविता ने भी करे थे तड़के, उसके भी ना ठाए, बेरा नी क्यां में बड़ रहा ऐसा। भाई छोरा का पैर तले बेरा कोनी के आ रहा है के नहीं। ये जे किमे कह दूंगा तो न्यू कहेगा भाई मेरा माँ बाप कोन्या, तन्ने तो दुखरावेगा तू तो मन्ने। फिर तेरा तो यार दोस्त है, पूछ ले कित हांडा यो कित नी, तन्ने तो बेरा सारी बातां, हम तो बचपन के गेले रह रहे हो। भाभी, मानू मैं बचपन के गेले रहा, लंगोटिया यार सां, फिर मन्ने सारी बात साची तो कोनी बतांदा, उसका न्यूए ठिकाना कोनी सै कड़े। तो वही बात है, इब ना मिला, फिर आ जाएगा, शांति घर ना आ जाएगा, फिर पूछ लियो, पूछ तो लियो, हमने बेरा लागा के बात सै, कुकर चल रहा है यो। बेरा कोनी, उसका फोन मिले ना, तो उसने न्यू कह दी, भाई ऑफिस में चला जा, ठीक सै भाई, दिमाग फिर रहा मेरा भी। उसने न्यू कह दी, मेरे तै बात कर लेगा एक बारी। ठीक सै, मैं कह दूंगी ना, मैं ना आया था घर ना। फिर वही बात सै, के कहूँ, फोन ठाओगा जब तो कहूंगी, तू मिला भी लिए, तू भी मिला लिए। ए, मैं तो है ना 10 फोन मिला लिए सुबेर के, ये देख, ठावे तो कोनी अगला। तने बेरा, मन्ने तो किमे जाणता है ना अगला, मेरा फोन कड़े तै ठाओगा, तेरा ना ठांदा तो। और वही बात, सविता ने मिलाए थे तड़के तीन चार फोन, जबे ना ठाया, वही अब पैदल गई है कॉलेज में। जा ली के? गई है। इब देखो ऑटो मिलेगी ना मिलेगी, टाइम पर पहुंचेगी ना पहुंचे कॉलेज में। कहीं पे गई है? सविता ने मैं छोड़ दूंगा कॉलेज में जांदा ना। हो गया, उन्हें कई देर होगी जाई ने। जब मिलेगी तो मैं छोड़ आऊंगा। ठीक सै, पहुंचा दियो, देख लियो। और उसने कह दिया है पाछे। देख, मैं तो कहण में कमी कोन छोड़ूं। ठीक है, नौकरी करनी तो ढंग से कर ले, नहीं अपना खेती में कर ले किमे। वो एक किल्टा सै उसमें किमे आओ तो जागा। हाँ, इसे ध्यान हो तो वही बात है, नौकरी बढ़िया लाग रहा करनी हो तो, नीच करके उसमें बतेरा हो जा। खेत में उसका जाण का सुख कोनी, रोटी पूली मैं ले आऊं। भाभी, उसकी नीत कोन्या, जे नीत करे ना तो सारे काम सही हो जा। या बात सही कह ना मैंने, नीत हो ना तो सारी बातें हो जा। अर देखे ना पड़ोसियां के सुथरी सरसम लाग रही है, अर म्हारा किल्ला में कुछ भी कोन्या, रही खुई वा लाग रही है, उसने डांगर खा जा। यो ना ही संभाल करो, डांगर ही खाऊंगे। वाए बात ना, तन्ने के बेरा कोनी, मेरे पे तो वो खुट्टे खाटे गड़े कोनी, ना तार लागे। यो काम लुगाइयां का बस का हो, तो फिर आदमी ने पूछे कौन है? तो भाभी, पड़ोसी लागे थारे खेत के सारे, उन ने कह दे, दिहाड़ी ए लेंगे वे, और तो किमे कोनी ले। दिहाड़ी तो लेंगे, फिर दिहाड़ी पे भी कोनी करते, अगले नु कहा टेम कोनी हमने। कोई ना, मैं भेज दूंगा खुट्टे काटण खातर तो मजदूर। भेज दियो फिर। वा तो उस खातर तो क्यों माड़ा मन करे। वाए बात है ना, मीनू बुरी है थोड़ी बहुत, तेल जोगी लिकड़िया गो अब, ठीक से। ठीक से। और मैं न्यू कहूं था दोबारा गेहूं बो दो, किमे खाण ने तो हो जाए रे। उसमें किल्ला में सरसों में बोई गेर दी सारी। उसकी नीत हो जबे तो सारे काम होया करे। उसने होती जल्दी में जो काम बन जा वो ही कर दिया। Order, order. अरे, हाय, तू कद आ गई? मैं तो बढ़िया सूं बेबे। के बात भाई, कदे आ लियो? तू तो मन्ने पाणा नहीं रे। बेबे, मेरा तो काम धंधा ही इसा है, सुबेरा लिकड़ां हां 4 बजे और शाम ने 9-10 बजे घर आके बड़ां हां। तो कड़े तै मिलां थे? नू बता, कद आई? तेरे सासू ससुर ठीक सै बेबे? सारे ठीक ठाक है, मैं तो कदे भी आ लियो, तू तो मन्ने मिलणा नहीं रहा। भाभी एकली बिरान होंदी रहे है खेतां में। तो के बात हो गया, उसका तो धर्म सै काम करणा, घर के सारे काम वा ही करेगी, मैं करता तो भुंडा लागूंगा। और वा बेबे है, वा बेबे बेचारी एकली ए जावे, उसने भी छोड़ आया करो, कितनी दूर हो जाए है कॉलेज उसका। हाँ बेबे, वा बात तो मानन की। आ गया रे तू? आ गया मैं तो, तू कित जा रही थी? के बात है? लग गया तन्ने टाइम आण का? ये लग गया, के करूं, वो ओड़े जांदे गुड़गांव जा रहा था, ओड़े जांदे फोन बंद हो गया। तो गुड़गांव जा रहा था तो फोन करना भी जरूरी कोन समझा? मैं सवेरे के तेरे धोरै 70 फोन कर लिए, ठाए तन्ने? ए, ठाए कोनी, मेरा फोन गुम हो गया था, वो सेती जा रहे थे, उनने लुको लिया, साइलेंट करके धर दिया, बोल्या, "खो गया तेरा फोन, खो गया, पार्टी दे दी, फोन देवांगे।" अच्छा, मतलब घर तो चाहे कोई मरता हो और चाहे कोई जीता और किसे के फोन आए जाओ, तेरा कोई फर्क नहीं पड़ता ना। क्यों, तेरे भाभी किमे हो गया? ये चाहवे के? ना, मत पूछूं माँ, किमे हो गया बोले। तो तन्ने इतनी भी शर्म कोनी आती? अगले घर में जवान भाण है, लुगाई है, अगले रात ने एकली रहेंगी। तो फिर के बात होगी बेबे, तू शादी दे तो मैं एकला बता बाहर ना काम कर सकूं हूँ, और तू जा पाछे, फिर वाए पाछे रोज घर के घर आना पड़ेगा। तो फिर मेरी के था है, हैं? घर की जिम्मेवारी तो भाई तू समझता है कोनी, ठीक है? जिम्मेवारी मेरे तो फालतू कोई समझदा भी कोनी। इब तेरा भी परथा करना है 2-4 साल में, तेरे खातर भी तो पीसे कमाने हैं, वे भी कमाने लायक रहा सूं मैं। और बता बेबे, कुछ काम आई थी के? मैं तो ज्याता आ गई थी, कल सासरा जाना है, मखा भाई ने और भाभी ने, बेबे ने मिल आऊं मखा। हाँ, भाई ने तो फुर्सत सै कोनी मिलण की, घर में रहे ओड़ा का ए ध्यान कोनी ना। बेबे कर तो लिया, देख या पागल हो रही सै। बता ई, आदमी बाहर जाए कमावे भी नहीं के, दो पीसे घर ने ल्यावे हो, उसके तो शुक्रिया मान तो रही है। और सी मैं नू कहा बोल्या, घर तै बाहर लिकड़्या रह साबा दिन। तो के करा आदमी? साबा दिन तो चल, दिन में तो लिकड़्या रह, रात ने तो आदमी ने घरां बड़ना चाहिए। कोई नहीं बेबे, कर लेगा यो भी काम, में खातर हांडदा होगा, किने न किने काम की टोहवण लाग रहा, यो नहीं करेगा तो घरां किस तरह खर्चा चल लेगा बेबे? देख, ये भी फोन आने लगे उनके, के करूं बता? बेबे भीतर चाय पानी पी ले। चल। जो। हाँ। के करूं? कितनी मुश्किल होगी। उसने तो छोटी सी बात लागे, फोन ही करके देख लियूं, कितना बिजी हो रहे। इतनी बार कहा था मैं, रुपये दे जाए इस कमरे के, उसने भी नहीं सुना एक बार भी। ठा ले फोन, ना मुश्किल बढ़ावे। हेलो। हेलो। हाँ जी, बोलो। किन्ना बड़या रहे है? कितनी घंटी मार ली मन्ने? अरे किन्ने ही नहीं, घरां आया था यार, घरां आंदे या बेबे टकर गई, बेबे टकरदे वा मैडम टकर गई, बिना काम के खेल लड़े हो रहे मेरी जिंदगी में तो। मैं न्यू कहूँ, मकान वाला मालिक आया था, बोल्या जी तो इसका किराया दे दो या फिर यो खाली कर दो। ये मन्ने इतनी टेंशन हो रही है, न्यू बता मैं के करूँ? ओ यार, मैं जद लग जीऊँ, इतना टेंशन लेने की जरूरत के सै? टेंशन ना ले तो इस टेंशन का इसका हल तो कर कोई, रुपये दे जा फटाफट। कोई ना, मैं तड़के या परसों में आऊंगा अटके फिर, और फिर दे दूंगा। देख किस तरह भी कर, जल्दी कर, फिर उतना बिस्तरे बगाओगा यो, बाहर भूंडे लाग गए। क्या तो, अच्छा, ये इतना भी कोन के यार, आदमी का नू तो होया करे भाई, हफ्ता 2 हफ्ते तो दिया करे, टाइम तो फालतू हो जा तो। न्यू तो मन्ने पीछे भी ना हो आदमी तो रहे। न्यू तो मन्ने कह दी थी उस टीम का, वो दे 1 मिनट, 2-4 दिन का टाइम दो मन्ने, मैं अपने आप कर दूंगी। तो के बोला फिर? बोला के था, मानदा तो कोनी वो। बोला मानेगा तो कोनी, अच्छा, लोगा मानना तो पड़ेगा, ताकि रात ले रखा, कह भी ना तो रहने लाग रही हूँ रे। अच्छा, इब काल तो लेट होए, हाँ। ना बोल्या, पिछले गेड़ा भी तमने न्यू करया, अर इबकाल भी तम न्यू करो, न्यू तो काम चाले कोनी, नी मैं किसे और ने देऊं यो। न्यू कह जी, कदे कदास आदमी लुगाई पे पीछे कोनी आवे, अर टाइम पे भी पाना पड़ जा है। सुनो, या बात वो क्यों समझेगा? उनने तो आपां नी तो और सही, उनने तो किराया देणिया होणा चाहिए। हाँ, या बात तो है। फिर तम किसे तरह ले ला के ले आओ नी रुपये, इसके तो देणे पड़ेंगे। कोई बात ना, परसों ने दे दूंगा मैं, परसों ने आ जाऊंगा तेरे धोरे। इतना भी वेट कोन कर सके के? हफ्ता का तो तन्ने नाम लिया होगा इबे। मन्ने तो 2-3 दिन की कही है, हफ्ता का कोनी कह्या, झूठ कोन बोलदी मैं। हैं? 2-3 दिन की कही है। हाँ, तो 2-3 दिन की, परसों तो कहूँ मैं भी, तीसरे दिन आ ल्यूंगा तेरे धोरे। ठीक है, आप आ लियो नी याद करके ने। ये बेइज्जती ना करा दियो, ये कर दो नी, वो सीधा बाहर ही काढेगा। हाँ, तो बाहर काढेगा तो कोई बात कोनी, दूसरा देख लेंगे। आपां ने देखे थे नी दूसरे, सारे महंगे हैं, यो ठीक रेट में मिले रे आपां ने। तो कोई बात कोनी, इस तो बढ़िया भाई बात से 200-400 की फालतू ले लेगा कोई ना कोई। तो फिर किराया देखो, किराया तो ओड़े भी देणा है आपां ने, उरे भी देणा है, तो इब उरे जाण पिछाण अड़ोस पड़ोस में लासी पाणी मिल जाए, इस बात ने भी समझो नी आप। हाँ, तो या बात तो सही है। नई जगह जाओगे, कोई भरोसा करे ना करे, लासी घाल ले नी, दूध घाल ले नी, हैं? एक मौका चाह खातर दूध सामड़ जा तो मैं फट देणी ले आऊं, कदे संतोष के जाके ले आऊं, कदे प्रियंका के जाके ले आऊं, फिर मैं कित जाऊंगी? हाँ, या बात भी सै। ना, फिर यो उधरला पड़ोसी कोन देवै था के मकान किराया पे, इस पर ले ल्यांगे। या बात तो ठीक है, फिर फिलहाल अपना सही काम चाल रहा है और आप इसे में रह जाएंगे। अच्छा। हाँ। मतलब यो कमरा कोन छोड़े तू? छोड़न की बात कोनी, मेरी फ्रेंड कितनी बन रही है, मेरा जी लाग्या रहे, दो घड़ी बतला लियूं मैं उनके गेले। अरे तो यो है तो मैं कहना चाहूँ, यो घर के छोड़ के साइड वाला घर तो लेणा आपां ने, ये फ्रेंड रही जाएंगी, यो है भाईचारा रह जाएगा, लासी दूध भी मिली जाएगी, सब किमे ओके सै। पर चलो ठीक है, आ जियो आप, ठीक है? कोई ना, मैं परसों आ जाऊंगा, ओके? ठीक है। ठीक सै। चलो, या समस्या मिटे पाछे ही कोई सांस आओगा। संतोष कानी जाके आऊं। बड़े नरे हो जाए जाड्डा में। हाँ, मैं तो तेरे दिल पे रहा। सुनियो। हाँ, बोल। के बात, किते बाहर भीतर जाओ, बता तो जाओ। तेरे ते सारी बात बताणी जरूरी के? अर तू क्यों सुबेरे पहले यार जांदा ने टोक्या कर? मैं तेरे घर आली हूँ, पूछूं नहीं तो और किसने पूछण जाऊंगी? तो फिर घर आली है तो स्यान करे के मेरे पे? मन्ने कोन कही तेरे गेल रिश्ता बांध दो मेरा। ना जाणता तो कि मैं भाज के कोन पड़ रही, मैं इस घर में ब्याही आ रही हूँ। हाँ तो ब्याही आ रही है तो के स्यान करे है? अरे जाना आंदा हो तो मेरे बाबू की इसी तिसी होगी, जो तेरे गेल बांध गया मन्ने। फिर पहले देखण चला जांदा, हमने के हाथ जोड़े थे तेरे आगे? बताऊं के, इतना टाइम कोन था म्हारे धोरे, जो तन्ने देख के आंदे, फिर तेरे गेल रिश्ता कर दे, फिर तेरे ते ब्याह कर दे। फिर किते भाज के जाओ था, जब तो घर के रोक्या होगा तू। रोक्या होऊंगा, बिना काम मेरा पल्ला यो खागड़ बांध दिया। फिर इब लिया और खागड़ ही तो झेलना पड़ेगा, ठीक है। मैं नहीं यो काम भी कर दूंगा। के कर देगा? सुथरी ढाल तू रह गई तो। के कर देगा? के कर देगा? ना बता तो, के कर दोगे? मैं किमे कोन करना चाहता यार। तू बिना काम में सुबह घर तै बाहर लिकड़ो ना, टोक्या ना कर। मन्ने कोन, मतलब टोकू तो की है, घर में रहूं मैं। तो सना सांझ ने कोन बताई के मैं तड़कै जाणा है, मेरे लत्ते प्रेस कर दिए, वो इब लग कोनी होई। क्यों सांझ ने बता दे तो कर दूं, मेरे तो कोड बका दी। तेरे ते कही होगी सांझ ने, मैं तेरे ते सांझ ने कही होगी, मैं प्रेस कर दिए, सुबह मैं जाणा है। अर तन्ने नू पूछी कित जागा, मन्ने फिर भी बताई मैं ईब जाऊंगा। मेरे ध्यान तो उतर गई होगी। हाँ, ध्यान तो उतर गई, फिर नू कहते मेरे ध्यान तो उतर गई। बता ये काम हो के लुगाइयां के? और कोसे हो लुगाइयां के काम? लुगाइयां के काम यो होया करे, हम माणस जो भी बात को सुने, संतुष्ट से सुने और फिर उस पर अमल करे और सारे काम करके दे। क्यों, के ना करते तेरा काम? कौन सा कर दिया तने? धोए धाए दे लग रही, प्रेस आज जितना करी, कल इतना करी। सारी हाण का काम है तेरा यो। ना तो कदे प्रेस मिले, ना लत्ते धुए मिले। और सुबह नू कह दो ना चा बना लिया, जाडा हो रहा है, मेरे पा कोन उठा जा। तेरे चा बनाई दी जा है। ना और कोई बना के देके जा, मैं तो बनाऊं हूँ। अच्छा, मैं ऐसा ना संभाल के लग रही, सुबेरे गोबर कूड़ा सब किमे करूँ घर का। हाँ, तो बता, यो किसका करण जाऊं हूँ? ना किसका करे है, मेरा करे है, तेरा खुद का करती होगी। क्यों, तेरा घर कोनी के? हाँ, तो मेरा घर सै जिद्दे तो कहूँ हूँ। ना फिर तू नू कह खुद का करे है। देखिए है ना, मेरे सिर के ऊपर जाने की जरूरत है कोनी। ठीक सै ना, इस जबान ने ना राम तै बोल्या कर, राम तै खोल्या कर। नी मेरा एक आध अलोथा लग गया ना, तो भीत का चेपी पाओगी। अलोथा तो मारण की जरूरत कोनी, ठीक है। जो कहा काम है ना, वो करण लाग रही हूँ। और बेमतलब मारेगा तो मारे जागा। और वही बात है, मेरे भी फिर आगे पीछे हैं घर के। हाँ तो घर के हैं तो जा, चली जा ना, थारे घर ना है। मैं तो 70 बार कह दी तेरे ती। नू क्यों चली जाऊं मैं? क्योंकि मतलब, क्यों मानदा ए कोनी? तेरे गेल मेरा कोई रिश्ता ए कोनी। ना मानता तो ना सही, मैं तो मानू हूँ। हाँ तो मानना तो फिर अपने फर्ज पूरे करी जा। इस घर में पड़ी रही कूण में। क्यों, एक कूण में क्यों पड़ूंगी मैं? तो और के करेगी तू, नू बता दे, मेरे सिर पर चढ़ के नाचेगी? क्यों, मैंने तेरे सिर पर चढ़ के नाचना? मैं तो अपने घर में रहण लाग रही हूँ, आराम तै काम करण लाग रही। मैंने तो नुए पूछी है प्यार तै, जाओ कित हो, ये तो बता दो। जींद जाऊं, बता इब के करेगी? मेरे गेल चालेगी? मैं तो को जानती तेरे गेल्या। बस तो जाके अपना काम कर ले, दिमाग खराब ना करे। ठीक सै, मैं धोऊं अपने कपड़े, तेरा दिमाग खराब हो गया। हाँ तो धो, और तो ये पहला धो ले रे। तो ठीक है, फिर क्यों जी ना रहे हो, आराम से चले जाओ। जी ना रहा हूँ। किधर है? मैं तो किते ना जाती, एक फ्रेंड के घर जाऊं थी। के बात, घर ए जाओ था के भाई? ना, मैं क्यां नै घर जाऊं था, एक बार गया था, वो घर नै पाया कोन्या। फायदा भी किसे घर नै जाने का। अच्छा, मैं तो ऊं भी थारे घर ए आण आली थी। नू बता, थम अर मेरा भाई कट्ठे काम करो ना? हाँ, काम तो कट्ठे करां सां। फिर यो इतने दिन घर तै बाहर क्यों रहा करे? इस बात का मन्ने कोनी बेरा, उसके दिमाग में चाल के सै। भाई, थम तो कट्ठे रहो दोनों जने, थमने इस बात का तो बेरा होना चाहिए अक मेरा भाई कित जावे इतने दिन, और कई बार तो रात ने भी ना आता घरां। उसने कंपनी में जाए 10 दिन हो लिए, और फोन तो ठाण कोनी लाग रहे। तेरे भी फोन ना ठाता? मेरे जो मालिक सै म्हारा, उसके ही फोन ना ठाता। बेरा ना कड़े रहण लाग गया, नू भी कोना सोचता अक आगे पाछे कोई कोनी। काल नै जे किमे बात होगी तो चाचा ताऊ तो मिनट में नाम धर देंगे, पर इसका तो समझ में ना आती। पर वो तो चलो, मेरी भाभी थोड़ी सी ठीक है, ना तो म्हारे तो घर में रोज लड़ाई हुए। लड़ाई तो चाहे कदे मचा ले, चाहे मचा ले लड़ाई तो, लड़ाई मचानी है तो फिर फायदा के, उन बातां का हल तो कोनी किमे। सही कह भाई, देख थम तो कट्ठे रहो, थम तो समझा ही सको उसने। अक भाई टाइम तै घरां चल्या जाया कर, टाइम तै अपनी भाण ने संभाल ले, लुगाई ने संभाल ले। मने मिला जद समझाऊं ना, मने मिला ही ना सै। चलो ठीक सै, कोई बात ना। और नू तो घरां आवे है सांझ ने, आ जाया कर घरां। इस वही टाइम मेरा छुट्टी का हो सै, अर वही टाइम मैं घर ना जाऊं, फिर वा तेरली भाभी सै, वा ही मने कणू कणू करण लाग जे, कित हांडे सै तू? फिर उसका मुंह माथा ही फूकना पड़े ना कुकरे मने, वा ही डांटूं उसने। या बात तो है। चल ठीक सै, कोई बात ना, मैं तो एक फ्रेंड धोरे जाऊं थी, जा के आऊं, फिर मिलांगे। जा आ। तेरी रमझोल बोलेंगी तो पायल थड़के। हाँ, मेरी तो रमझोल बोल रही है, ब्याह तो कर लिया, घर ना चलेगा कोनी। यार, घर ना कुकर चालां, मन्ने तो टेंशन हो रही है। निन्ना वा टिंगरी और निन्ना वा। मने कोनी बेरा, तने कही है, इस बात पे मुकरा ना तू। यार, मैं मुकरदा कोनी, बस मैं सोचण लाग रहा हूँ, विचार करूँ हूँ, कुकर लेके चालूं तने घर ने। क्यूकर ले जे करे? मैं कहूँ, ब्याह करया तने, कोई जुल्म कोनी करया, जो इतना डरण लाग रहा। हाँ, तो मैं डरूं थोड़ी हूँ यार। डरण ए लाग रहा, देखी कै घंटे हो रे बैठ्या ने, सवेरे फेरे लिए थे। तो किसे बात का हल लिकड़ै जिद्दे तो चालांगे घरां, नुए ले चालूं तने घरां। और कौन सा आपां ने भाई पहला ब्याह करया है, धूमधाम तै करया है, डीजे बाजा अपने ब्याह में। वो तो ठीक है, फिर चालां ही, उरा बैठे बैठे कितनी की देर दुनिया नै आंदी जांदी देखांगे। अरे तो रुक जा यार, एक तो तगाजा चगाजा में ब्याह हो गया, किमे सोचण का मौका तो दे। अच्छा, तने भी इब भी सोचण का मौका चाहिए। पूरा एक साल हो गया रिलेशन में आए ने, सोच ले किमे, अजे तने इसा ढंग लागा था तो क्यों करया फिर ब्याह? तो यार सोचण तो लाग रहा हूँ, एक रिश्ता ने बचाने के चक्कर में दो रिश्ते खराब होने लग रहे हैं। या बात पहले सोचै र, ईब ना। तो के करूं, तैं बता दे। करना के है? रास्ता दिखा दे, मैं तो उस पर चाल पड़ूंगा। मन्ने तो बहुत दिन हो गए कहंदी ने, मखा उसने काढ दे घर तै, अर मन्ने ले चाल, सीधा रास्ता पड़्या है। कुकर काढ दूं उसने, मेरे बाप ने वादा लिया था, बोला बेटा इसका पूरा जिंदगी साथ निभाइए। फिर वादा मैं इसा सूं जो उसने कुछ समझदा ए कोनी। फिर वादा तो तन्ने मेरे ते भी ले राख्या है, भी घर ने चालांगे, फिर क्यों इब हिचकिचावे तू? हाँ, तो वादा ले राख्या है तो निभाऊं भी गा। फिर निभा नी, क्यों लोगां ने तमाशे दिखावे है? मन्ने शर्म आण लागी, कै घंटे हो गए? यार, तन्ने क्यों शर्म आण लाग रही है? आज थोड़ी आए हां उरे, 70 बार आ लिए उरे। अरे तन्ने इज्जत का डर सै? किस बात की इज्जत यार? मन्ने डर उसका कोनी कि मैं तो मेरी भाण सै, वा भी चप चप इतनी बोलेगी, पड़ोसी अड़ोसियां ने सुना देगी, और फिर अड़ोसी पड़ोसी के समझेंगे, अरे एक तो थी, दूसरी और ले आया। फिर तू न्यू बता, तू इब ये सवाल बोलण लाग रहा है, ये थोड़ी देर पहले क्यों नहीं सोचे? तन्ने नहीं करणा था ब्याह तो ना करे रे, फिर मेरे पे क्यों गुस्सा होवे तू? यार गुस्सा कोनी होंदा मैं तेरे पे, मैं तन्ने बात बताण लाग रहा हूँ यार। पिछले एक साल तै मेरे गेल के के होण लाग रहा, के के नहीं, तन्ने कोनी बेरा। तन्ने तो बस एक बार मुंह तै काढ दी, मन्ने इतने रुपये चाहिए, तन्ने तो मिल गए। लेकिन मैं कित तै ल्याऊँ हूँ, क्यूकर कमाण लाग रहा हूँ, उसकी भी तो सोच। तो मैंने कोई धक्का करया था के? जरूरी था? पूरा एक साल हो गया तन्ने। तो धक्का तो नहीं करया, मन्ने कही है ना, मैं तन्ने अपणा घरां ले चालूंगा, अर जिते ब्याह करया है तो ले चालूंगा। नू ना सोचे मैं बीच रास्ता में तेरा साथ छोड़ दूंगा। ये काम छोरियां के होया करे है। फिर इसे छोरियां की क्यों होवे? मैंने कौन सी बात इसी कर दी जो साथ छूटण आली बात हो? तन्ने तो कोनी करी, लेकिन तेरे तै अलावा भी इस दुनिया में छोरी है। फिर तू दूसरी खातर क्यों सोचे नहीं? तू मेरे बारे में सोच। तो तेरे फालतू बारे बातां पे ध्यान क्यों देण लाग रहे है? यार, तेरे बारे में सोचूं हूँ, दीदे देती बताण लाग रहा हूँ। 2 मिनट का टाइम देओगी? इस दिमाग ने किमे खाली रहण देगी? कुछ सोचण का मौका देओगी? बेरा नी जिंदगी में कोई सुख लिख्या है कोनी, के न्यू ए दुखी होणा है। पहले चोरी छुपे मिले गए, इब ब्याह कर लिया तो भी कोई सुख कोनी, फिर भी 70 भांत की बात सोचण लाग रहा है। न्यू कोनी सीधा घर ने चाल। एक बार राहुल धोरै फोन कर ल्यां, वो कुछ ना कुछ एडजस्ट करवा देगा अपणी। मन्ने ना बेरा किसे धोरै फोन कर, तन्ने वादा करया नी, इब निभा इसने, चाल घर ने। यार लुगाइयां ने कोनी समझ पाया मैं तो, एक मिनट में किसी, एक मिनट में किसी हो जा है। ये मौका ही कोनी दे कुछ सोचण समझण का। मेरा हक जद पूरा होगा जब मैं घर ने जाऊंगी। आ जा। ये आता है। हाँ। या कौन है? या मेरी बहू, मेरी घरआली। मैं के हूँ तेरे घरआली? तो पागल हो रहा के? तू इस घर की नौकर। तू वो कूड़ा है जिसने घर तै बाहर भी नहीं फेंक सकते। सविता! सविता ने के बुलावे है इसका? सविता! इसका वेलकम कर। के बात है भाभी? देख के ल्याया तेरा भाई। के ल्याया मतलब? कौन है या? तेरी भाभी। भाभी, तेरा दिमाग खराब हो रहा है के? फिर या कौन है? या घर की नौकरानी है, घर के काम करेगी या। अपनी जबान ने लगाम दे ले। अरे, कौन है तू? हैं? ठा के ना मुंह म्हारे घर आ गई, चल। इसका हाथ लगाने की जरूरत कोनी। मेरे भी हाथ लाने की जरूरत ना तो, समझ गया? हाँ, तो बस मैं तेरा हाथ कोनी लगाऊं, तू इसका हाथ ना लगावे। के बात? जब भगवान ने अपने माँ बाप अपने ते छीन लिए, तो तू ये काम करेगा? इब सारा अड़ोस पड़ोस के कहेगा? थूकेगा तेरे पे। शर्म कर ले थोड़ी बहुत। मन्ने कोई मतलब कोनी अड़ोसी पड़ोसी के कहेंगे, वो तो बाबू की आखिरी इच्छा थी जो मन्ने इसका पल्ला बांध गया। फिर चल, बाबू की इच्छा राख दी फिर तन्ने। जब बाबू भी ऊपर तै देखता होगा तो के कहेगा? और के बात, तन्ने कोनी बेरा था कि इसका ब्याह हो रहा है? बस घणी बोल ली, इतनी ना बोले, तेरी भाभी हूँ, भाज के कोनी आ रही, ब्याह करके ले आया। मैं ना मानती तन्ने भाभी। सविता। मेरी भाभी बस या है, समझ गई? रहण दे। इस मुंह ने भाज ले अड़े तै। सविता, रहण दे। इनका मुंह लगण का कोई फायदा कोनी। और वही बात है, करम तो मेरे फूट गए, मैं कित जांगी बे? हमने ना पसंद थी तो पहले बोल देंदे मन्ने। तो पड़ी रह कौन सा कूणा में। तू चिंता ना करे, तू तो इसे घर में रहोगी। जे इस घर तै कोई जाओगा ना, तो या जागी। या तो किते कोन जावे, या जाओगी तो सेती मैं जाऊंगा। फिर जा तू, हम तो दोनों जने घर में रह लेंगे तेरे बिना भी राजी। हाँ। तेरा तो होया ना होया बराबर है, घर में तो तन्ने ऊं भी ना बड़ना होता। तो नू सोच लिए, तेरा नाम का तेरा भाई मर गया। फिर मर तो गया है तू, जे इसे इसे काम करेगा तो म्हारे नाम का तो मर ए गया। समझ गया? ठीक सै, मन्ने तेरे तै बात ए कोनी करनी, तो क्यों बात करे मेरे गेल? ना बात करनी ना, तो अपनी बन्नो ने कह, ठा के मुंह ने अर भाज लेगी अड़े तै। जा भीतर चल अपने। क्यों चल भीतर? भाजण खातर कोनी आई मैं, इस घर में रहण खातर आई हूँ। इस घर में कोई हक कोनी तेरा, तू इस घर में रहेगी, इस घर की बात मैं हूँ, तू कोनी। सारे हक सैं इस घर में इसके, तेरा हक कोई कोनी इस घर में, ठीक है? मेरा, मैं सात फेरे तै आ री हूँ, इसका के सबूत है कि इस घर में ब्याही आ री है? या भी ब्याह के आ री है, ठीक सै ना? तू सात फेरा कोई कोनी मानता इस बात ने, कोई कोनी मानता। सात फेरा ने कुछ कोनी मानता। मैं मानू, तू ना मानता तो। ना, तेरे कहे तै के हो जाएगा, तू ना मानता? 1 मिनट लागेगी पंचायत करण में, इसका साथ कोई कोनी देवे। वो तो इसका साथ कोनी, मेरा साथ देंगे सब, क्योंकि मैं चाहूँ हूँ इसने, ना कि इसने। तेरे चाहे तो काम चल गया। मेरे चाहे तो काम चलेगा, जद लग मैं इसने चाहूंगा ही नहीं, या कौन है, के है, रही जाओ जी इस घर में। ए जीजी, तू जा अड़े तै, म्हारे बसे बसाए घर में आग मत लगावे, समझ गई? आग तो तू लाण लाग रही है इब। तेरे भाई का घर उजाड़न लाग रही है। इसका भाई का घर तू उजाड़ै है, या कोनी उजाड़ती, पहले बस रहा था, बीच में मत आवे, तू न्यू कर अपने घर नै जा बेबे, जो काम है। नहीं रे, तू तो बीच में ही ना बोले, तेरे तो मुंह माथा ही कोन लागना चाहूं मैं। और मेरा घर तो ही बस्या है, पहला तो धक्का लाग रहा था। तू इसी करम की होंदी नी, मेरे धोरै कोनी आंदा यो, समझी? तेरे बरगी नर बाघ बीच में आ जा ना, जब ये भटक्या करै। क्यों सुनवाण लाग रहा मन्नै? बोल कोन सकदा? तू चाल आगे भीतर चल। क्यों? भीतर कोई हक कोनी इसका। हाथ पकड़ने की जरूरत नहीं है, ठीक सै ना? वा भीतर जाओगी, उसका हक सै, और तेरा हक सै सिर्फ इतना, इस घर के काम करेगी, काज करेगी, उसके अलावा कोई हक नहीं है, ना मेरे पे और ना इस पे, ठीक सै? सविता। भाभी, तू चिंता ना करे, अर देख, रो मत ना, मैं हूं ना तेरी गेला, अर तन्नै इस घर तै कोई कोनी काढ सकता। तेरा जो हक है ना, वो ही रहोगा इस घर में। तो सविता, नू देख ना, मेरी इज्जत के रहेगी इस घर में ही पे? वो 24 घंटे मेरे दिखेगी, आंख्यां कै आंसू, आ जाएगी के? क्यों ना रहोगी इज्जत? जो थारी इज्जत थी ना, वा नुए रहोगी। और देख, तू चिंता ना करे, इसनै इस घर तै काढण का काम मेरा है। तू बस शांत हो जा, चल भीतर। ठीक है सविता। मुझे कब इस फोन में के धरे है? पूरा एक महीना हो गया ब्याह होए नै। हाँ। ये शॉपिंग क्यों नहीं करवा के ले आवे? पहले तो बहुत करवा के ले आया करदा। तो चालांगे यार, थोड़ा पीसे का जुगाड़ हो जा, फिर चालांगे। न्यूए करदा रहिए, न्यूए टेम काटे जाइए। ये बैग भी ना तो यार, नौकरी भी छोड़ राखी है मन्नै। फिर के बड़ी बात होगी तो, इसे तो घरां होवे यार रपिये, पहले के जमा कोनी तेरे? सारे तो तू खाएगी यार, कितने जमा करूंगा मैं? देख ले मेरा जो जमा करया करता वो तेरे हलक में तार दिए। मेरे ऊपर डाल दे बात, इसा के खुआ दिया तन्नै? तीसरे दिन पिज्जा खाण नै करता आया करता, और तीसरे दिन फिर मोमोज उनके पीसे करता आया करते। देख कड़े पिज्जा और मोमोज का नाम लिया है, मेरे मुंह में पाणी आ गया। रपिये नहीं है तो ना कहवे। जा उसके ना तो यो पाणी बाहर ना मोरी में फेंक्या। क्यों फेंक्या हूँ? क्यां तै फेंक्या वे? खवा ले जाके, बतेरा ब्योंत है तेरा। अर इब तो है ना, बाहर की रोटी खाण की तू भी आदत गेर ले। क्यों, तेरी इस बन्नो तो रोटी सब्जी बणे कोनी। तो मतलब तू कित जा है? क्यों, हम के तेरे नौकर लाग रहे हां, कित जावे? मैं अर भाभी जावां हां यो घर छोड़ के। तो तन्नै जाणा है, तू जा, इसनै क्यों सेती लेके जा है? क्यों, इसकी जिम्मेवारी मेरे ऊपर है? तू भूल गया, मैं कोनी भूलूं। मेरी भाण सै या, और इसकी जिम्मेवारी। फेर नणद सै तो पहला मेरी भाण बणी होगी, फेर तेरे नणद बणी होगी। मेरी बात सुन ले, जे तू सही होता ना तो 10 बार तेरा साथ देती, तेरे इन गलत कामां में मैं साथ ना दूं। और तू भूल गया होगा इस बात नै, अक तू इसकी गेला सात फेरे लेकर है, पर मैं ना भूलूं इस बात नै। इसनै इस घर में ल्याण आली मैं भी थी, तू एकला कोनी था, समझ गया? ये थारै दिक्कत सारे के है? तेरे कारनामे हैं, तेरी वजह तै बोल आज मेरी बेबे मेरा पक्ष कोन लेंदी। मेरे कारनामे कोनी, कारनामे इसके हैं। भाभी, कोई बात कोनी। और के बात, दिक्कत भी कोनी होगी। तो के दिक्कत है? काम करे जाएगी या घर नै रह जाओ तम। तू करे जागी, तू करिए काम तो इब। आड़ै नौकरानी बना के कोनी ल्या रखी है, समझ गई? दे बेबे, इसनै जाणा है, इसनै जाण दे। तन्नै कड़े कोन जाणा, तन्नै इसे घर में रहणा। मैं तो थारी गेल रह कोनी सकती, और तेरी इस बन्नो गेल तो मैं 1% भी कोनी रहूं। ठीक है, ठीक है, क्यों वार करे, यो रास्ता पड़या, जा। जावांगे हम तो, और देखूंगी कितने एक दिन या पार गेर देगी। इसी इसी है ना, थोड़े दिन की होया करे। चल भाभी। पार तो मैं गेरूंगी, याद राखिए। सुन तो ले। बैठ नी, ठीक है, कटे रांद, क्यों रोके है? सांस आवेगा। अरे उसका जाणा तो ठीक था, लेकिन उसके सेती मेरी बेबे भी तो चली गई, उसकी तो देख है। फिर नहीं मानने तो आपां के कर सकां, आपां नै तो रोकी थी नी, जाण दे, ठीक है। हाँ, तेरे लग रही थी, चली जा, चली जा जल्दी। हाँ, ये मन्नै कह ले तू भी, मेरे ऊपर भड़क काढ ले। किसी यार, दिमाग खराब हो रहा, तू न्यू कर ले, चाय बना ले जा। ले आऊं। हाँ, आजा भाई, आजा बैठ। के बात है, कई दिनां में चक्कर मारया? शर्म तो कोनी आंदी या बात कहंदे तन्नै? शर्म क्यां तै रे? हैं? के बात है? मैं रोज चक्कर काटूं ओड़े, कुआं घर ना पावा भी तू। अरे घर ना तो यार इसा बात है, तन्नै बेरा कोनी यार, साइड में घणे बिजनेस चालण लाग गए मेरे। तो भाई, मैं उलझा रहा हूँ। इन साइड वाले बिजनेस छोड़, और जो काम था ना अपना, वो कर ले। तो के कह था बॉस? मैं तो याद कर था, बुलाओ था। बॉस ना तो तन्नै याद करा था, और ना नू कह था वो आ जाएगा। उसने बस एक के बात कही है। उसने कह दिए, ड्यूटी पे ना आवा दोबारा। अच्छा रे, या बात होगी। कोई ना, और बिजनेस बतेरे सैं, और नौकरी बतेरी, उस तै बढ़िया नौकरी पाओ कोनी की। मैं बताऊं? वा नौकरी तेरे बाबू की शर्म तै मिल रही थी। शर्म तै किमे कुछ कोनी भाई, आदमी में टैलेंट भी होणा चाहिए, ध्यान रखण की वा भी होणी चाहिए। हाँ, कितना टैलेंट भरया तेरे में? कूट कूट के भरया भाई साहब टैलेंट तो मेरे में। हाँ? बस कोई परखदा ए कोनी। अरे रहण दे। क्यों पाणी मारे बेकाम? मन्ने बेरा जिसा टैलेंट भरया तेरे में। भाई साहब, हीरे की परख तो जौहरी ए कर सके है। रहण दे हीरा, मैं जाणू सूं जिसा हीरा सै तू। क्यों रे, इसे कौन से भुंडे कर्म कर दिए मन्ने? सुथरा कौन सा कर राख्या सै, नू बता दे। तन्ने एक महीना तो ऊपर हो गया ड्यूटी पे जाए। कोई ना। अरे लिया इबे, ओड़े बैठी रहेगी के? के मंगाओ? गैस ने पकड़ ली तू। देख यार, बेली आ रहा है। ओ, चाय पी ले। चंपा? चंपा? तू? तू जाणे इसने? भाभी है तेरी या। या, अरे भाभी। हाँ? भाभी ने तो मासी ढाल जाणू सूं। के कहण आ रहा तू? के हो गया? अच्छी तरह जाणू हूँ, बात के है, बात बता। ये मैं तन्ने बात भी बताऊं। तो यार, बात बताओ अजय, तो बेरा पाटेगा मन्ने भी। रुक जा। हाँ, के कहती? तेरे के परेशानी है? तन्ने बेरा पट गया नहीं, मैं इसकी बहू हूँ। मेरे क्या परेशानी है? रुक जा भाई, ये तू ना बोले। परेशानी बताऊं के? कितने ढूंढ उजाड़ेगी तू? नू बता दे ना। उजाड़ूंगी। बसाऊं मैं तो इसका। के कहण लाग रहा है, मुंह संभाल के बात कर, तेरी भाभी लागूं मैं। अरे ओ भाभी, रत्या में ना लिकड़े, मन्ने बेरा है, जिसी तू भाभी लागे, इसते पहला काहे उजाड़ दिए? किसका उजाड़ दिया? अगर लिस्ट खोलूं? के कहना चाहवै है यार, मेरे ते तो समझाओ। मैं तन्ने नू बूझूं, तन्ने के सोच के ब्याह करया इस गेल? यार कुछ कोनी, बस मिल गई थी, अच्छी लाग गई, दिल तै दिल मिल गया, ब्याह कर लिया। तू है ना तू? हाँ। आठवां घर आला इसका। चुप! बकवास करण लाग रहा, चुप रे। चुप। बकवास करण लाग रहा। हाँ, मैं बकवास करण लाग रहा हूँ ना। आठवां घर आला, तन्ने गिने थे? हाँ, मैंने गिन रखे हैं, रुक जा, सारे फोटो है मेरे तो रे। आठवां घर आला तू इसका। तू इसने चुप कर देगी। अरे मन्ने तेरे खातर के कुछ कोन करया? अरे अपने घर आले घर तै काढ दिए। फालतू ना बोला, इसकी बात में ना आवे। यो अरे तो यो के झूठ बोलेगा? मेरे खातर के गलत सोचेगा? झूठ बोले यो। अच्छा। निरा निरी। रुक जा भाई। यानी कि तू है सती सा। अरे रुक जा, मैं झूठ बोलूं हूँ। गिणदा जाइए। बंद कर ले इसने। यो हाथ ना लगा दे फोन के, फोन मेरा है। के है यो? क्या हो गया? फोटो नचक के तो हर कोई जोड़ दे। ले। मेरे ऊपर हाथ नहीं उठा देगा। तोड़ के तो क्या करूं, माला पहराऊं? माला तो पहरा दी तने। हाँ तो पहरा दी तो यो के देखण लग रहा हूँ मैं। अरे मेरे तो पहला क्या घर खराब कर दिए तने, ये मेरा घर भी खराब कर दिया। कोई घर खराब कोनी करया। अरे मन्ने बेरा पट गया, तू भी कोई लायक कोनी, ठीक है नी? तू अच्छा। तेरी लुगाई का नहीं हो सक्या, तो मेरा करता होगा। अरे अच्छा। वाह। मन्ने दुनिया तै अलग चाल के, मेरी घरआली तै अलग चाल के, मन्ने तेरे गेल रिश्ता बनाया, तू नू कह है। के तन्ने विश्वास कोनी करया, क्योंकि तू झूठा है, मैं झूठी कोनी। वाह। सोमी रुके, यो तो आपकी घरआली का कोनी है। तू रे, कै खसमां की होली, इसे का बसाया है के? तू तो चुप ही रह, तेरे तो मुंह लागणा ही कोन चाहूं मैं, धोखेबाज। गलती है तेरी, क्यों लागे मेरा मुंह? तू लागण आया है, मैं कोनी आई। मेरी बात सुन, यो मेरा बाप का भाई था बड्डा, और मैं उसका घर ना खड़ा हूँ, ना कि तेरा घर ने। यो इतना बोलण लाग रहा, अर तू चुपचाप खड़्या सुणे, तू के जिंदगी निभावेगा मेरे गेले? मन्ने रहना भी कोनी तेरे गेले। मन्ने इसी लुगाई गेले रहना भी कोनी, जो सब कुछ बस पीसे ने माने है। अरे रिश्ते ने जाणे के है तू, रिश्ते कदे निभाए कोनी। और मेरा के बसाओगी? और तू लिकड़ ले इस घर तै, मैं ज्यादा कुछ सोच जाऊं और तन्ने पुलिस के हवाले कर दूं इस तै पहला। बस रहण दे, मन्ने भी कोनी रहना, कोई चाह कोनी तेरे गेले रहण में। हाँ तो जा ना फिर। आदमी दूसरे के सामने नहीं बोल सकता, तो के बोलेगा आगे? बोल्या उस आदमी खातर जाया करे जिसका कुछ वजूद हो, लेकिन तेरे सब किमे खराब हो। हाँ, मैं खराब हूँ, देख लिया तने। इसकी बात में भड़कण लाग रहा तू, और बसा लिए तेरा घर, कोनी रहना मन्ने। अरे तू जा। हाँ भाई, एक बात बता, के देख्या तने इसे? हैं? के सोच के ब्याह करया तने? मेरे उल्टे लाग रहे थे यार, मन्ने जद ब्याह कर लिया इस गेल। और मेरे गेल तो होना ही था, जद मैं अपनी घरआली का ही नहीं हो सक्या, तो बाहर आले मेरे क्यों होंगे? वो क्या करे, करदा गेला करे, अर पाप पुण्य तक गिर रहे। जो तने करया सै ना, वो तेरे गेल होया है। इब तू भुगत अड़े एकला बैठा।